कोरोना के नवा वेरिएंट ओमिक्रॉन ल लेके प्रदेश म अलर्ट होइस जारी। सामान्य प्रशासन विभाग ले जम्मो कलेक्टर मन ल केंद्र ले मिले गाइडलाइन के सख्ती से पालन कराए बर जारी होइस निर्देश। धान खरीदी म केंद्र सरकार ऊपर वार करत हुए कृषि मंत्री रविंद्र चौबे कहिस, केंद्र सरकार छत्तीसगढ़ म धान खरीदी ल प्रभावित करे बर करत हे साजिश। अही वजह से पुराना बारदाना ले धान खरीदी के लेहे गए हे निर्णय। ए दारी होही रिकॉर्ड धान खरीदी। रेडी टू ईट के मशीन द्वारा निर्माण कराए जाए के आदेश म ओपी चौधरी कहिस, कांग्रेस सरकार के एक आदेश हजारों महिला समूह के पेट म मारिस लात। रेडी टू ईट के काम ल बंद कराना ल बताइस माननीय सुप्रीम कोर्ट के आदेश के खुला उल्लंघन। मस्तूरी विधायक बांधी कति ले सतनामी समाज ल लेके करे गए आपत्तिजनक टिप्पणी ले सतनामी समाज म हे भारी आक्रोश। सतनामी समाज के लोगन मस्तूरी के जोंधरा चौक म विधायक बांधी के पुतला दहन कर कार्रवाई के करिन मांग। रायपुर म आंगनबाड़ी कार्यकर्ता मन करिस हल्ला बोल, कहिन नर्सरी शिक्षक बनाए के करे गए रहिस वादा, कलेक्टर दर म रोजी तक मिलना हे मुश्किल। गरियाबंद के सुपेबेड़ा गांव पहुंचे मंत्री अमरजीत भगत, गांव म दिहिस एम्बुलेंस के सौगात। जल प्रदाय योजना बर तत्काल सचिव ल दिहिस निर्देश। बीमार मन ले व्यक्तिगत रूप ले मिल के जानिस कुशल क्षेम। पति संग झगड़ा होए म घर ले बाहिर निकले आदिवासी महिला के दंतैल हाथी ह पटक के लिहिस जान। धमतरी के भालूचुआ गांव म रात 12 बजे हाथी के हमला ले महिला के होइस मौत। दंतेवाड़ा म छात्रावास म रहइया छात्र मन संग बाल मजदूरी कराए जाए के आगू आहे मामला। अधीक्षक कटवात रहिस अपन खेत के धान। मामला प्रकाश म आए के बाद आरोपी अधीक्षक ल करे गइस निलंबित। अउ कोरबा के रामपुर चौकी क्षेत्र म एक दरुहा बाप अपन 9 बछर के बेटी ल बनाइस हवस के शिकार। पत्नी के बीमार होए म घर म अकेल्ला पाके अपन बेटी संग करिस दुष्कर्म।